चितरंजन उराँव बआ लगदन। एंगा गे बहुत बढ़िया लग्गा लगी और बहुत ही सुंदर सोच ती ई कत्था और ई भजन ती ओन्टा नम्है ओन्टा विषय उरखिया कि भाई गेच्छा गेच्छन ती अम्बा एरा, हेद्दे बरा और हेद्दे बरअर की नाम अपन अपन एड़पा पल्लिन साफ सफाई ननोत। अपन अपन एड़पा पल्ली मतलब इसन नना लगी। पहले, सबसे पहले नमा गे ई जिया नी जो गंदगी बरई। बअनर की हिंदी नू, तू ही अपना दोस्त है, तू ही अपना दुश्मन है। मतलब बअना की मतलब नीनिम संगी हिकदय निंग्है और नीनिम नीन दुश्मन हिकदय। तो अख़ना की जरूरत रई कि इन्ना नीन एकासे संगी, नीन खुद गही संगी मनर की अपना जिंदगीन सही नना ओंगोय। तो संगी एकासे मनर रई, नमा गे ई बअनर की पांच प्रकार की जो इंद्रियाँ रई, इदिन नमा गे हिफाजत नना रई, इदिन नमा गे गलत रस्ता नू मल्ला काला चिअना। ई पांच प्रकार की इंद्रियाँ एन्दरा रई, पांच प्रकार के खासकर ज्ञान इंद्रियाँ के बारे में बआलदन। दो प्रकार की इंद्रियाँ मनी, ओन्टा कर्म इंद्रियाँ और ज्ञान इंद्रियाँ। तो एन इसन पांच प्रकार की जो ज्ञान इंद्रियाँ रई, अदी के बारे में बआ चाहोन। नम्है जो एरदत, आद ओन्टा रई, ओन्टा बाद ख़ेबदा रई, आद रई, मुही रई, अदी के बाद जीभ रई और शरीर रई। और इस प्रकार की पांच प्रकार की जो ज्ञान इंद्रियाँ रई, इदिन नाम एकासे ठीक ननोत, ताकि दूसरर जो कत्था गलत सलत कछनखरआ लगनर, आद नंग्है ख़ेबदा नू मल मेंदरना चाही, गलत सलत नना लगनर, आद ख़न्नन ती मल एथरना चाही, और गलत सलत जो नमा गे मोख़ा ओना तुक्का लगी, अदिन हूँ नम्है ई जीभ रई, ततख़न रई, इदिन समझाना की कोशिश ननोत, और नम्है जो नाक के द्वारा या मुही के द्वारा जो गंदगी गुट्ठी बरई, अदिन ती हूँ नाम गंदगीन और मल गंदगीन इदिन हूँ समझाना गे नाम मुहिन कोशिश ननोत। अदी के बाद शरीर नू बहुत सारे ऐसे चीज रई, नमा गे अच्छा चीज एमसरा तुक्की या अदिन लग्गी कि इदिन एमसरकन ती एंगा गे बढ़िया लग्गो। तो नमा गे इसन गेच्छा गेच्छन ती मल एरोत और एन्ने अड्डन बरोत तो तमाम तरह की नम्है सुंदर सा ज्ञान बरओ और नम्है जिंदगी नू उज्जा गही ओन्टा बहुत ही आसान और सहजता से तरीका ख़क्खरो और मजा लगो जिंदगी नू। तो चाहोन कि ई कत्थन थोड़ा सा बआ गे बिमल उराँव एसरास आस अपन कत्थन तेंगोस। बिमल उराँव। एंग्है नामे बिमल उराँव। एन इन्ना बृहस्पतिवार उल्ला नू इसन बिनती भजन नना गे बरचका रअदन और होरमर गे इसन बरना रई। इसन बिनती भजन नना गे बरओय और बिनती भजन ननोय होले अपन जे मन नू गंदा रई अदिन होरमी ले होओ और इसन बरओर होले होरमर गे दव लग्गो और चाला आयो ती बिनती भजन ननोय होले जे सुख शांति रई आद ख़क्खरो, भले धन दौलत तनी कम बरओ, लेकिन होरमर गे भाई संगे, दादा संगे, आयो संगे, बाबा संगे रअना गे होले बेस लग्गो। इन्दम बअदन और होरमन जय धर्म। तो सही बात रई, इन्ना नमा गे मनन नोड़ना की जरूरत रई। जेकासे लेखा कि एड़पा नू कोई भी गंदगी ना मल मेनर, अन्नु हूँ बरअर की गंदगी नींदी काली और रोज झाड़ू पोछा और अदिन साफ सफाई नन्दत। है मला, से लेखा नम्है जिया नू हूँ, नम्है मन नू हूँ अपने आप गंदगी, गंदगी और गंदगी बरई और गंदगी नोड़ना की कोई रस्ता मल्ला। नाम गंदगीन इन्ना बिफे उल्ला बरअर की एन्ने नाम नोड़ना की कोशिश ननोत। से ले बरा, होरमर बरा, निंग्है जिया नू, निंग्है कया नू बहुत सारे गंदगी जो बरई अदिन नोड़ना की इसन हूँ अड्डा रई। एन्देरगे नाम छोटा छोटा गंदगीन उइयर की नाम आपस नू इन्ना दरार और आपस नू नाम इन्ना गलत सलत मना लक्कदत और आपस नू तालमेल मल मना लक्की रई। तो नाम इसन गंदगी नोड़ना की काम ननोत और बहुत सुंदर मनो। तो अक्कुन ओन्टा भजन मनो, इदे गही अदिन नाम मेना की कोशिश ननोत। दगे, जय धर्मेस। गेच्छा गेच्छन ती अम्बा एरा, कुँड़ुख़र गेच्छा गेच्छन ती अम्बा एरा। गेच्छन ती नीम एन्देर गे एरदर, का निंग्है समाज मल्लो, का निंग्है धरम ईद मल्लो? अगर निंग्है धरम हिको तो गेच्छा गेच्छा एरना की जरूरत मल्ला, बरा। और बरओत तब ही हुरमी चीज ठीक मना सकी। माले गेच्छा गेच्छन ती चर्चा नंजकन ती, गेच्छा गेच्छन ती बाचकन ती, गेच्छा गेच्छन ती नाम खाली ईरकन ती ताकचकन ती कोई फायदा मल्ला। से ले बरा, होरमा कुँड़ुख़र बरा और बरना की बाद नू निम्है और नम्है होरमत जो आपस नू जो मन मुटाव मनी अबड़ा हुरमी ठीक मनो। तो इमदम बअर की एन अपना कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।